ગુજરાત સરકારના પ્રતિનિધિમંડળ દ્વારા સંસદ દ્વારા રચાયેલી વકફ એમેન્ડમેન્ટ બે હજાર ચોવીસની જોઈન્ટ પાર્લામેન્ટરી કમિટીને રાજ્ય સરકારનું પ્રતિનિધિમંડળ દ્વારા આ કમિટીને સંપૂર્ણ સૂચનો આપવામાં આવ્યા છે જેપીસીના નિયમ પ્રમાણે સૂચનોના વિગતો આપણે શેર નથી કરી શકતા પરંતુ પ્રત્યેક નાગરિકોના હિતમાં એમેન્ડમેન્ટના રાજ્ય સરકારના તમામ સૂચનો આજે આ જેપીસી કમિટીને રાજ્ય સરકાર દ્વારા આપવામાં આવ્યા છે સૂચનોની સંપૂર્ણ માહિતી એ જેપીસીની કમિટીના નિયમ પ્રમાણે જેપીસી કમિટી દ્વારા સૌ મીડિયાને નિયમો મુજબ આપવામાં આવશે જેપીસીની વાતો બહાર ના થઈ શકે પરંતુ મારા રાજ્યના પ્રત્યેક નાગરિકોના હિતમાં જે વિષયો હતા એ મૂકવાની જવાબદારી મારી જે હતી એ મેં અદા કરી છે રાજ્ય સરકાર દ્વારા આ સંપૂર્ણ બધા જ નાગરિકોના હિતના બધા જ મુદ્દાઓ આજે રજૂ કરવામાં આવ્યા છે सरकार के प्रतिनिधि मंडल द्वारा संसद द्वारा बनाई हुई वकफ एमेंडमेंट एक्ट 2024 की जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी समक्ष राज्य सरकार ने राज्य के सभी नागरिकों के हित में एमेंडमेंट एक्ट के बदलाव के बारे में जो सूचन थे वो आज जेपीसी कमेटी के समक्ष रखे हैं राज्य के और देश के प्रत्येक नागरिकों के हित में ये सूचन आज रखे गए हैं देखिए मैं राज्य सरकार के प्रतिनिधि मंडल को लेके जब जेपीसी में गया मेरी यह जिम्मेदारी है कि राज्य के प्रत्येक नागरिकों के हित में विषय रखना और मैंने आज ये विषय जेपीसी कमेटी के समक्ष रखे हैं ये जेपीसी कमेटी के एक नियम है कि विषयों की चर्चा मीडिया से एवं बाहर सार्वजनिक रूप में नहीं हो सकती उसके कारण मैं मुद्दे पे चर्चा नहीं कर पाऊंगा लेकिन यह जरूर कहूंगा कि राज्य के हित का विषय हो तो भूपेंद्र भाई पटेल की सरकार चाहे वो कोई भी विषय हो वो निडरता से और निष्पक्ष तरीके से रखेगी देखिए केंद्र सरकार का बहुत ही सराहनीय प्रयास है और ये प्रयास को मैं एवं राज्य सरकार एवं देश के सभी नागरिक कहीं ना कहीं उसको कहीं ना कहीं स्वागत कर रहे हैं ये प्रयास का और ये प्रयास अपने आप में सभी के हक में है और सभी के इंस्टीट्यूशनल राइट्स हैं उसको संभाल के जो किया गया है उसको राज्य सरकार ने तो अपना पहले से ही कहा है कि ये अमेंडमेंट एक्ट का हम स्वागत करते हैं और ये अपने आप में बहुत ही सराहनीय प्रयास है देखिए ये मैंने आपको बताया कि आज के दिन मेरी भी एक कहीं ना कहीं जेपीसी के नियम के हिसाब से कई सारी चीजों में लिमिटेशन है